आओ ऐसा सतगुरु भावे म्हाने, ऐसा सतगुरु भावे। आठूं पोर रेवे मतवालाई। आठूं पोर रेवे मतवाला। ओ भर भर प्याला पावे म्हाने। ऐसा सतगुरु भावे। आओ नरक जावण का नाका बूंदे, उलझ्या ने सुलझावे। ओ नरक जावण रा वो नाका बूंदे, उलझ्या ने सुलझावे। आ जगत पुनीत वो तारण तिरणे को। जगत पुनीत तारण तिरणे को। ओ बाग हमारे आवे म्हाने। ऐसा सतगुरु भावे। आओ मन को मार किया बल बैठा, दिल का दाग मिटावे। ओ मन को मार करे बल बैठा, दिल का दाग मिटावे। आ 5-25 परे ले राखे। 5-25 परे ले राखे। अंदर ध्यान लगावे वो। अंदर ध्यान लगावे वो म्हाने, ऐसा सतगुरु भावे। आठूं पोर रेवे मतवाला। आठूं पोर रेवे मतवाला। भर भर प्याला पावे म्हाने। ऐसा सतगुरु भावे। आओ, हरि बिना हृदय और नहीं राखे, गुण गोविंद का गावे। ओ हरि बिना हृदय और न राखे, गुण गोविंद रा गावे। आ जड़ी वो सजीवन है उर अंदर। जड़ी सजीवन है उर अंदर। मरतक जीव जिलावे वो। मरतक जीव जिलावे म्हाने, ऐसा सतगुरु भावे। ओ परम पुरुष के अरस परस है, पर्दा खोल मिलावे। ओ परम पुरुष के वो अरस परस है, पर्दा खोल मिलावे। गुरु दादू सा रा चरण कमल पे। गुरु दादू सा के चरण कमल पे। ओ रजब बल बल जावे वो। रजब बल बल जावे, म्हाने ऐसा सतगुरु भावे। आठूं पोर रेवे मतवाला। आठूं पोर रेवे मतवाला। भर भर प्याला पावे म्हाने। ऐसा सतगुरु भावे। बोलो राम जी महाराज की जय हो। अजमल घर अवतार की जय हो। रजबदास जी महाराज फरमावे कि म्हाने ऐसा सतगुरु भावे, आठूं पोर बे रहे मतवाला और भर भर प्याला पावे। कई प्रकार का गुरु मिले, आठ पोर 24 घंटा राम जी के नाम में मगन रहवे और कोई शरण में आवे जकां ने बे ज्ञान रूपी प्याला पावे। रजब जी महाराज दादू जी महाराज का शिष्य हुआ, सांगानेर का पठान जाति का मुस्लिम। एक शब्द लाग्यो तो एक शब्द में बांको जीवन सुधर गो, यानी मोह माया विषय वासना ने त्यागी और भगवान को भजन कर और अपनो अमर नाम कर। जरा कहे, नरक जावण का बे नाका बूंदे और उलझ्या ने सुलझावे। जगत पुनीत है तारण तिरणे को और बे भाग हमारे आवे। पण यान का चोखा महापुरुष कद मिले? जद आपणा भाग चोखा होवे नी जणा। क्या करे कि भाग बिना मिले नहीं भली वस्तु का भोग। दाख फले बैसाख में जणा हुए काग के गल रोग। चोखा भाग नी वे तो ना तो कोई चोखी चर्चा सुणीजे और ना कोई चोखा महापुरुषां कने बैठने को अवसर मिले। ए वास्ते महात्मा मेहर फरमावे, मन को मार किया बल बेटा, दिल का दाग मिटावे, 5-25 बे परे ले राखे जणा अंदर ध्यान लगावे। कि भाई पांच विषय, बाकी का जीव जानवर है नी, बांके एक एक विषय लागू है, जिते नहीं बे अपनो जीवन बर्बाद कर दे। और आपणे मिनख जमारे के मायने पांचों विषय लागू है। तो जकां एक लागू है, बे ही होरा बचे कोनी, जणा आपणे तो पांच है। और आ पांचां ने बस में करे नी, जणे तो बिने सूरवीर कहवे, कहे नी भक्ति सूरां की। शब्द, स्पर्श, रूप, रस और गंध। एक शब्द यान को विषय के हिरण के लागू है। हिरण है जको खाली एक शब्द विषय हूं खत्म हो जावे। कि रात को टाइम होवे, अंधेरो होवे, जण बे शिकारी काई करिया करे? बे शिकारी दूजोड़ी आवाज काढे जणा तो हिरण भाग जावे। तो बे काई करे कि यान की आवाज काढे, जकी हूं हिरण मोहित हो जावे। और वो आवाज है नी, ये आवाज की साइड में जावे। अब वो शिकारी बैठो बैठो आवाज निकाले। अब वो कठी छुप्योड़ो होवे, चाहे झाड़ी के मांय लुक्योड़ो बैठो रहे नी, तो बा आवाज सुण्या के बाद में भी बस की बात कोनी रहे। और बा आवाज सुण, और वो शिकारी के सामो जार नीचो माथो कर खड़ो हो जावे। तो शिकारी तो आ ई चावे, कने आवतां ही खत्म कर दिया। तो एक शब्द के कारण हूं हिरण है जको प्राण गमा दिया। स्पर्श दूसरो विषय, हाथी कतो बलवान होवे, हाथी कोई जेवड़िया हूं कोनी रिया करे, वो तो एक अंकुश हूं ही रहे। तो हाथी ने पकड़े जका काई करे, एक बड़ो चित्र बणावे, बड़ो चित्र बणाई, अर एक मोटो खाडो खोद, अर ऊपरे कच्ची लकड़ियां लगा, रेत लगा दी। हाँ, ऊपरे बी चित्र ने लगा दिया हथणी को। तो हाथी है जिको घूमतो घूमतो आवे, बीकी नजर पड़े चित्र पर, तो वो स्पर्श करने वास्ते, यानी छूने के वास्ते, खाली वो छूने के वास्ते जावे। जरा नीचे मोटो खाडो और कच्ची लकड़ियां होवे तो वो लकड़ियां पर जावतां ही टूट वो खाडे में पड़ जाए। कई दिन ताई बिन भूखो राख, अर अंकुश लगाए लगाए कब्जे में करे, तो हाथी कतो बलवान होवे जो खाली एक विषय के कारण गुलाम हो जाए। शब्द, स्पर्श और रूप। कीट पतंग चौमासे के मायने होवे तो लाइट ने देखे जण बे काई करे, लाइट ही लाइट में पड़े जाए जाए, खुराक थोड़ी मिले भाई। वा कीट पतंग लाइट कोई आते कोन पेट भरीजे, घणो ही पेट कोन भरीजे, पण बे रूप के बस में। लाइट देख्या के बाद में बे रेवे कोन। और बी लाइट के माय पड़ अपनो प्राण गमाई दियो। शब्द, स्पर्श, रूप, रस और गंध। रस माखी है, जकी गुड़ पर है, शहद पर है, मिठास पर बैठे, पांखड़ियां चींपर मर जा, पण बा मिठास अलग कोन रहे। भंवरो वे सुगंध के बस में, तो जको भंवरो बांस के मायने छेद काढ़ दियो, अत्ता बींगा दांत मजबूत हुए। और वो भंवरो है जको सुगंध आले फूल में बैठे नी, जरा पछे बीन कीं कोन हूजे। अब वो फूल है जको खिर जावे तो वो भंवरो भी फूल हूं बारे कोन निकले। एक एक विषय के कारण ए लारली 84 लाख योनियां है जी खत्म हुए। और आपां मिनखां के पांचों ही विषय लागू है। और आ पांचों विषय ने बस में करे महात्मा के वो ही भगत है, वो ही संत है। और यान का संतां को शरणो मिल जे तो आपनो जीवन है जको सफल हो जावे। ए वास्ते महात्मा रजबदास जी महाराज फरमावे, मन को मार किया बल बेटा, दिल का दाग मिटावे, पांच 25 परेले राखे जर बे अंदर ध्यान लगावे। और माने ऐसा सतगुरु भावे। फेर फरमावे, हरि बिना हृदय में और नहीं राखे। राम जी के अलावा अपने हृदय के मांय दूजी चीज कोन राखे, ना तो कोई द्वेष राखे, कोई बैर भाव, कोई निंदा चुगलियां, यान की कोई भी मन में कोन राखे, केवल बे तो राम जी ने मन में राखे। और जका राम जी ने मन में राखे, बाने ही तो संत कहवे। ए वास्ते फरमावे, हरि बिना हृदय और नहीं राखे, बे गुण गोविंद का गावे, जड़ी सजीवण है उर अंदर, बे तो मरतक जीव जिलावे। और बांके उर में भक्ति रूपी सजीवण है। आपां पुराने टाइम में कहूंता ने भाई सजीवण बूंटी मरियोड़े ने जीवतो कर देवे, अति ताकतवर हुए। तो आज कलयुग में बा बूंटी थोड़ी काम आवे। भाई सजीवण का पौधा तो घणा ही है, पण बी पौधा वाली बी जड़ी ने मुंडे में दे दियो भले कीं कोनी हुए। हाँ, लादे भी कोनी, लादे तो ही प्रभाव खत्म हो गयो। तो आज कलयुग के मायने सजीवण काई है? कलयुग के मायने राम जी की भक्ति है नी, आ सबूं बड़ी सजीवण। मीराबाई, कर्माबाई, फूलाबाई, दादू जी, कबीर साहब, गोरखनाथ जी, नामदेव जी, धना भगत, ए जका राम नाम की, भगवान की भक्ति रूपी सजीवण की बूंटी पी, जरा ए सैकड़ों साल होगा अमर है, आज आपां बांका नाम लियो। आ कलयुग केवल नाम आधारा, थे सुमर सुमर कर उतरो पारा। कलयुग में राम नाम की सबूं बड़ी सजीवण है। फेर रजब जी महाराज कहे, परम पुरुष के अरस परस है। राम जी में और बा संतां में कोई फर्क कोनी है, बे अरस परस है। अरस परस मतलब बे भेळे ही है, बे एक ही है। कबीर साहब कहे नी, संत साहिब में अंतर नाई और साहिब का रूप है संतों के माई। राम जी कठे है? घट घट के माई नी राम जी, आपां हगळा में ही राम जी है। अब कोई कहती भाई हगळा में ही है, जणा चोर हऊकार बराबर ही है। भाई लोग आ भी तो कह दिए नी कि हगळा में ही राम जी है, जणा चोर और हऊकार दोनों बराबर है। ना, बराबर कोनी। कियां कि बीज है जको धरती में घणो ही रहे, पण जद ताई टाइम वाली बरसात नी हुवे नी, जद वो अंकुरित होर बारे कोनी आवे। वो उगे कदे? जद टाइम की बरसात हुवे, हळोतियाल टाइम बरसात हुवे नी तो ऑटोमेटिक है जको घास फूस सब चीज है जकी उग जावे। तो इयां ही राम जी तो आपणे मायने है, पण भाव रूपी, प्रेम रूपी बरसात नी हुवे जद वो प्रगट कोनी हुवे। वो आपां ने आत्म साक्षात्कार कोनी हुवे, आपां ने इयां कोनी लागे राम जी मायने। कद लागी? जद वो प्रगट हुई जणा। और प्रगट कद हुई? भाव रूपी बरसात हुई जणा। आपणे मन में भगवान के प्रति प्रेम हुई, भाव हुई जणा। ए वास्ते के परम पुरुष के अरस परस है, पर्दा खोल मिलावे, गुरु दादूसा का चरण कमल पैर यूं रजब बली बली जावे। रजबदास जी कहे, माने तो गुरु महाराज मिल्या, एक शब्द सुनायो जते ने भरम अंधेरो अज्ञानता सब दूर कर दी। सांगानेर का पठान मुस्लिम हा रजब, ब्याव हो जको आमेर आवे पन्नीजन। रास्ते के मांय दादू जी महाराज की कुटिया आई। तो रजब जी महाराज को सुण्योड़ो हो कि भाई एक दादू जी नाम का संत है बहुत बढ़िया, क्योंकि टाइम अकबर को राज हो, तो अकबर हूं दादू जी महाराज मिल्या 40 दिन फतेहपुर सीकरी में, और अपनी भक्ति और ज्ञान के प्रभाव में गोकशी पर पाबंदी लगाई। पहले गो हत्या होती ओपन में, अकबर कनूं बे गो हत्या बंद करवाई। तो मोटो काम करवावे जणा ऑटोमेटिक चाहे नी मिल्योड़ा हुवे तो चर्चा तो सुणां। तो रजब जी की चर्चा सुण्योड़ी ही कि भाई एक यान का भी संत है, जका निस्वार्थ और जीवां की रक्षा के वास्ते बादशाह हूं भी भिड़गा। तो जी टेम रजब जी बींद बण्योड़ा बा बारात मारग मारग आवे, दादू जी महाराज की कुटिया के बराबर आया और रजब जी कोई ने पूछ्यो कि भाई अठे कांकड़ के मायने आ भीड़ घणी नी, कांई बात है? क्योंकि बठे महाराज की कुटिया में संतां के लोगां को आणो जाणो हो, प्रवचन सुणण आळा, दर्शन करण आळा। तो रजब जी बा जाण्या ने बा हाथ आळा ने पूछ्यो कि भाई अठे भीड़ घणी, जरा कोई कियो अठे तो कोई संत रहवे। तो संतां को नाम कांई है? कियो नाम तो दादू जी महाराज है। रजब जी कियो रे जरा तो आपणो एक चोखो भाग है भाई, आपणे तो राम जी की कत्ती बड़ी कृपा हुई है, आज महाराज के नजदीक नेड़ा पहुंच्या। अब घणा ही बे परणीजण ने जावे, पण नाम सुण्यो, जरा बांके इच्छा होगी कि पहली दर्शन करां और बाद में आगे चालां। घर परिवार का जानी बरातिया जकां ने कियो भाई इयां करो, बरात ने 10 एक मिनट रोको। अरे भाई रोकां कियां, नी तो टाइम का बुलायोड़ा, आगे पूगणो जरूरी है। रजब जी कियो पूगणो जरूरी है, बरात तो 10 मिनट पछे जाए तो कीं बिगड़े कोनी। महाराज का दर्शन करण्यो, अर आपां अगला ही महाराज का दर्शन कर बाद में चालां, 10-20 मिनट में कांई हुवे। अबे जाति का मुस्लिम पठान। जरा बे हाथे परिवार का लोग हा जका कियो कि अरे देख, अबार तने परणा ने ले जावां, जको बींद बण्या बाद में हाधुआं कर फिरे जरा ठीक कोनी लागे। परणीज्या के बाद में 2-4 दिन फ्री हो जावे नी, पछे भले तू महाराज कने आजी, महाराज तो अठे ही रहवे, जावे थोड़ी है कने। अब रजब जी की इच्छा होगी, रजब जी कियो सा केवे नी काल करे सो आज ही कर ले। चोखो काम तो पहली करणो चाहिए। कांई ठा बाद में महाराज मिले कि नी मिले, अर महाराज मिल जा तो कांई ठा आपणे कांई ठा माइंड फिर जावे, इच्छा नी हुवे तो। अब रजब जी हठ कर लियो सा नहीं, मैं तो दर्शन करिया बिना आगे नी चालूं। अबे जानी बराती मान्या कोनी, रजब जी कियो इयां करो सुणो, थे बरात लेर आगे जाओ, ए थे बठे नी रोटी पाणी जीमो जते हूँ महाराज का दर्शन कर थांके आ जाऊं। तो बरात के मायने कोई समझदार हा कियो रे बींद ने लारे छोड़ दियो तो गाम में ही कोनी बड़न लोग। जीमण तो जीमण की जगह रहेगो, गाम में कोनी बड़न, इयां रांडा रैली वाला लोग का कोई जीमण घर जाता रहे। बींद बिना कोई बारात थोड़ी हो। बारात की तो वैल्यू ही बींद है। यदि भीड़ भले 1000 आदमी भेळा होयोड़ा है और बिण बींद नी दिखे तो बिण कदे बारात कोनी कहे। के तो धरनो प्रदर्शन कहे के रैली कहे। अब बे अगला ही है जिका आपस में चर्चा करी, कियो रे ओ है बींद, अर आज आपणी बारात को लीडर ओ ही है। आ हगळी बारात ईंके ही लारे है। आपणे कीं हाथ कोनी आवे, आपां हगळा ईंके बस में ही हां। पुराणे टाइम के मायने बारात रवाना होती, बींद की गाड़ी होती, तो हामी राजा को रथ आतो तो एक चीलो देता। क्यों देता? कहता कि बींद एक दिन को राजा है। और राजा जितो ही पावर हुया करे बींद को। तो देख लियो, भले बींद बण्या के बाद में चाहे पसीनो आवे तो आवे, भीजे पण वो हाथ कोनी पूंछे, बंये जी पूंछे। चाहे भले बंये जी एसपी है, पण बींद तो हालो जी को पसीनो ही पूंछणो पड़े। हैं? अब देखो लोटा ल्यावे मनवार, पियो सा पाणी, वो चार बार माथो कोनी हलावे तो लोटो लिया हूं बारे। आडे दिन तूंतड़ा में होतो रहो तो बतलावे ही कोनी कोई। ए वास्ते बे हगळा सलाह करी कि भाई आज वो आपणे मेन, ईंकी इजाजत इच्छा के बिना आपां आगे जार करां। जरा बे बुजुर्ग लोग पूछ्यो कि भाई थारी इच्छा कांई है? कियो म्हारी तो इच्छा इयां है कि आपां महाराज का दर्शन कर ल्यां। और ज्यादा नी रुको तो कोई बात कोनी, पण 5 मिनट तो दर्शन कर, अतो टाइम तो मिले है। पछे थे कहो तो मैं थांके हाथे चाल जाऊं। तो बे हगळा ही कियो ठीक है भाई, चालां दर्शन करां, पण देख तू बात ने बढ़ाई मती, थोड़ी देर ने कही लोग प्रवचन हुणा और इयां कर गड़बड़ हो जावे। बारात टाइम पर पूगणी जरूरी है। रजब जी कियो ठीक है। अब पूरी बारात महाराज के आश्रम गया। रजब जी जार दादू जी महाराज ने प्रणाम कर, दर्शन कर सामा बैठ गया, क्योंकि महाराज बी टाइम में माळा में बैठा, ध्यान लगायो। अब हगळा दर्शन करिया, कियो भाई अब चालां, थारा दर्शन तो होगा। रजब जी कियो आधा दर्शन हुया। महाराज तो माळा में बैठा, आने ठा ई कोनी कुण आयो और कुण नी आयो। ए माळा में उठ आपां ने आशीर्वाद दी नी, जरा आपां आशीर्वाद लेर चालां। जद ताईं संतां को आशीर्वाद नी मिले नी, जते दर्शनां को लाभ कोनी। अब हगळा ही समझावे, कियो रे विश्वास कोनी है, संत है, पल लगाया बैठा है, अर ए 2-4 दिन ही पल नी खोली जणा। आपणे तो अबार जाणो जरूरी है आगे। हाँ, अर पछे आपां ने उड़ीक ही थोड़ी पहले कांई है, फोन पर अंदर कोनी ताजो को या सूचना दे दी भाई म्हांके मिस्टेक होगी। पहले तो वो लगन को टाइम हो, आंता जणा आ जाता, नी आंता दूजे ने पकड़ परणा जाता। अब रजब जी महाराज कियो भाई अब तो चाहे भले 2-4 दिन कोनी, चाहे 2-4 साल लागे नी, तो महाराज पल नी खोले तो मैं तो अठूं कोनी। अब हगळा ही हमजावे, अरे दे मान जा, पाछो आजी, हाल टाइम घणी है। बी टेम दादूजी महाराज ध्यान खोल्यो और सामा एक रज्जब 16 साल की उम्र, दूल्हे के भेष में नौजवान बैठा। दादूजी महाराज यां आंख खोलता ही सामो देख्यो, जण देखता ही पहचान कर ली कि ओ जीव आयो तो भक्ति करण। इने भगवान भेजियो है नी, तो इने भक्ति करण ने भेजियो है, पण इके थोड़ी रंजी आयगी, काच के रंजी आवे जण मुंडो कोनी दिखे नी। बिने पूंछता ही पाछो दिख जावे। बोले इनके थोड़ी दुनियादारी की रंजी आयगी। बे एक ही शब्द कियो के रज्जब तू गजब किया, सिर पर बांध्या मोड़, आया तो था हरि भजने को और कर ली नरग में ठोड़। और एक शब्द सुण्यो, सुणता ही रज्जब तो मोड़ तुरा सेवरा उतार छोटो भाई अज्जब वो बींके माथे मेल दिया और घर कान कियो, भाई इने परणा लियो। अरे ब्याव तो थारो हो, कियो म्हारो अता दिन ही हो, अब कोनी। अज्ञानता ही, अब ज्ञान होगो। म्हाने गुरु महाराज है जको हगळी बात बता दी कि हूँ कांई काम आयो। मैं अठे मिनख बण आयो संसार में, तो हूँ कांई काम आयो, आ बात मने अता दिन ठा कोनी, जण हूँ थांके हाथे फिर्यो। अब मने ठा पड़गी कि हूँ तो आयो हूँ भक्ति करण। तो फिर भक्ति नी करूं तो राम जी ने जवाब कांई दियो? 16 साल की उम्र में ज्ञान हुयो, घणा ही समझाया पर रज्जब जी नी मान्या। 122 साल को जीवन हो और 122 साल के जीवन में बे राम राम करियो, पोशाक राखता बींद की। क्यों कि कोई पूछता महाराज संत बणगा तो ए ड्रेस, कि भाई बींद आळा कपड़ा में संत मिल्या और ज्ञान हुयो, ई वास्ते म्हारे हुगंत है। ए मने चोखा लागे। और मने ज्ञान हुयो जण बे कियो म्हाने ऐसा सतगुरु भावे। भाई सतगुरु वे तो यान का होणा जो मार्ग बेंता ने ज्ञान करा दी। हैं? आठूं पोर बे रहे मतवाळा और भर भर प्याला पावे। बोलो राम जी महाराज की जय हो। अजमल घर अवतार की जय हो। और वो 2 पॉइंट कम कर दिया। गुरु बिणजारा है ज्ञान का, ल्याए वस्तु अमोल। सौदागर सच्चा मिले बे लेसी मूंगे मोल। ओहो, सतगुरु के दरबार में नर जाइयो बारंबार। भूली वस्तु बतावसी गुरु ऐसा है दाता। सतगुरु ऐसा वो कीजियो, करणी का वो पूरा। सतगुरु ऐसा वो कीजियो, करणी का पूरा। उन मोने ध्यान मने चंदो रे सूरा। उन मन ध्यान मोवे रे, वाने चंदा ना सूरा। ओ सतगुरु ऐसा कीजिए। पांचों वो इंद्री भस्म करे, मन माय मिलावे। पांचों इंद्री वो वश करे, मन माय मिलावे। कनक कामनी वो देख के, तप चित न चलावे। कनक कामनी वो देख के, तब चित नी चलावे। सतगुरु ऐसा वो कीजियो। ओ सब महीने जाणे वो एकता, ज्यों पानी की वो बूंदा। सब में जाणे वो एकता, ज्यों पानी री वो बूंदा। ऊंच नीच जाणे वो नाही, क्या ब्राह्मण क्या शूदरा। ऊंच नीच जाणे नहीं, क्या ब्राह्मण क्या शूदरा। ओ सतगुरु ऐसा वो कीजिए। हिंदू मुस्लिम के वो बीच में, तब आप समावे। हिंदू मुस्लिम के वो बीच में, तब आप समावे। ज्ञान खड़ग ले वो जूझिए, मद मारग मिलावे। ज्ञान खड़ग ले जूझिए, मद मारग मिलावे। सतगुरु ऐसा वो कीजियो, करणी का वो पूरा। उन मुंडे ध्यान वो बेरवे, वा चंदा नहीं सूरा। ओ सतगुरु ऐसा वो कीजिए। बोलो राम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। सुंदरदास जी महाराज फरमावे कि सतगुरु ऐसा कीजियो करणी का पूरा, उनमुन ध्यानावे रे वा नहीं चंद सूरा। के भई सतगुरु यान का मिले जका करणी का पूरा, कहने को मतलब खाली कहवे जियान का नहीं। कहणी में तो की को बंटे नी। कहणी मीठी खांड ज्यूं, रहणी विष की लोय। अर कहणी ज्यूं रहणी हुवे तो विष का ही अमृत होय। जियां कहवे बियां रहवे नी, जणा हुवे। अबार कहे तो इयां ही देवे के 100 बीघा मां इयां हळ काढणा। निंदाण कुण करी मार? हाथ के हळ के जणे उनकी लागे कोनी। अरे वो धरातल पर काम करे नी जणा ठा पड़े। तो कहण आळा तो संसार में घणा ही है, पण रहणी पर रहण आळा मिले नी जणा बात बणे। ए वास्ते कहे, सतगुरु ऐसा कीजियो करणी का पूरा, अरे उनमुन ध्यानावे रे वा नहीं चंद और सूरा। बे पांचों इंद्री बस करे मन मांय मिलावे, कनक कामणी देख करके तां पर चित्त नहीं चलावे। बे पराई चीज पर अपणो चित्त नहीं चलावे। बे पराये ने धूड़ समान समझे। रंका और बंका नाम का भगत हुया, धणी लुगाई। सूखी लकड़ियां बेच र बाजार जो भी मिलतो जको राशन ल्यार अपणो गुजारो करता। एक बार वन के मायने गियोड़ा सूखी लकड़ियां ल्यावण वास्ते, तो बाने मारग के मांय कोई एक हीरा को हार मिल्यो। तो आगे आगे बे पति देव रंका जी वेवे। तो हीरा के हार ने देख्यो जणा बाने गुरु महाराज वाळो वो शब्द याद आयगो, गुरु महाराज को कियोड़ो के परायो धन धूड़ बराबर। रंका जी मन में होच्यो, आपणो तो है कोनी। भाई काई ठा कुण को है, काई विश्वास आपां इने लेवां। लारूं कोई धणी आ जाए, काई ठा राजा के महल में कोई चोरी कर भाजते को पड़गो हुवे तो हमार घाणी पी ली। आपां तो नी लेवां। बे मन में होच्यो, आपां तो कोनी लेवां, पण बा घरआळी लारे आवे नी। काई ठा बीहूं रहीजे, नी रहीजे, मन मीठो कर लिए जणा। भाई लुगाई की जात रे गेणो देख्या, काई ठा नी रहीजे तो। तो बे काई करे अब, नी, पगर की खोल री कांटो काढे जियां ओळावो लेवे रे ऊपर रेत नाखे पग। तो लारूं बांगा घरआळा बंका जी। बे आर केवे के पति देव, ई धूळ के ऊपर धूळ केन ताणी नाखो? मतलब, ओ होनो थोड़ी है, ओ तो धूळ है। आपणो कोनी जणा आपणे बांव तो परायो धन धूळ बराबर। गुरु महाराज कियो न जक दिन। तो हूं तो बीं दिन ही, ओ परायो है नी, ओ धूळ समान है। और थे ईंके ऊपर कतो ही रेत नाखो तो ही कोई लेणा देणा कोनी। जणा बे धणी है जका इयां हाथ जोड़िया, कियो, मने तो कम कम होनो तो दिख्यो, हैं? थारी तो भक्ति म्हारे हूं तेज है, जको तने होनो ही रेत दिख्यो। तो भाई, इयान का महापुरुष रहणी पर रिया नी, जणा आज बांकी चर्चा हो। ए वास्ते फरमावे, पांचों इंद्री बस करे मन मांय मिलावे, कनक कामणी देख करके तां पर चित्त नहीं चलावे। बे सब मांय जाणे एकता, सब में राम जी को रूप जाणे। कीड़ी हाथी तांई समान रूप परमात्मा है, छोटो मोटो, अमीर गरीब, कोई भेदभाव नहीं। सब मांय जाणे एकता ज्यों पाणी की बूंदां, अरे ऊंच नीच जाणे नहीं क्या ब्राह्मण क्या शूद्रा। राम जी तो सब में ही है, सब को ही परम पिता है। आ कोनी दुनिया मांय कोई फूटरो घणो, रिप्याणो घणो है, जके को राम जी राजी रेवे, लारला नाराज रेवे, नहीं। वो तो हगळां को ही परम पिता है, पण आपां जागा रेवां नी जणा हूं जगह पर आपां ने रहणो पड़े। ए वास्ते फेर फरमावे, हिंदू मुस्लिम के बीच में तां बिचे आप समावे, अर ज्ञान खड़क ले जूं जिए मद मारक मिलावे। और गुरु महाराज कने सब बड़ो हथियार किस्यो है? ज्ञान रूपी हथियार। बे बी ज्ञान हूं जका संसार के मायने भूल्योड़ा, भटक्योड़ा, अज्ञान के मार्ग में वे नी, बाने बे ज्ञान रूपी हथियार हूं पाछा मार्ग में लिया। एक शब्द में धर्मीदास जी फरमाया कि पांच बळदां की गाडली उजड़ खड़ियां जावे, अरे सतगुरु मिले सागड़ी जणा पाछा मार्ग के मांय ल्यावे। पुराणे टाइम के मांय बळद ल्यांता जणा बाने बाई करणो पड़तो। जद ताई बाई नी करता नी, जद ताई बे चीलो कोनी पकड़ता, बे उजड़ी चालता। तो बिण चीले में कुण ल्यांता? जको बो हागड़ी हुंतो नी, बो बिण चीले में लियांतो परेटी सूं अभ्यास। तो यही गुरु महाराज कने ज्ञान रूपी हथियार है, और वे धीरे धीरे अपने ज्ञान रूपी हथियारों अभ्यास के द्वारा उजड़ चालण वाले ने मार्ग में लिया। और गुरु को तो एक शब्द है, कोई जीवन सुधार दिया। अजामिल को नाम सुनियो? अजामिल बड़ो अपराधी पापी, भागवत बांचे जण प्रसंग आवे। अत्तो अपराधी हो के जका काम मिनखां नी करणा चाहिए, हगळा काम वो करतो। खाली एक शब्द ऊं बीकी जिंदगी सुधर गई। एक बार कोई संतां की मंडली अजामिल के गांव में गी परी, जार बठे कोई ने पूछ्यो, बोले, भाई, म्हाने भूख लागी हुई है, थां गांव में कोई भगतां को घर हुवे तो बताओ कोनी। क्योंकि संतां की तो वैल्यू कठे हुवे, जठे बांने मानण आळो हुवे, बठे ही तो हुवे। अबे गुवाड़ के मांय संत लोग कहे कि थांके गांव में कोई चोखो भगत हुवे तो म्हाने बताओ, जो म्हे बठे थोड़ो आराम करां, थोड़ो भोजन करां। तो गुवाड़ में बैठा जा कोई मसकरा। बे कियो, आपां इयां करो, आने अजामिल आळो घर बताओ। अजामिल अत्तो बड़ो अपराधी, पापी, दुष्टी, अर साधुआं को तो एक नंबर को दुश्मन। साधु तो बियां आळे मारग के मांय कर कोनी निकळता घर मूंडा कर। अबे साधु दूसरे गांव का, बांने ठा कोनी। जरे बे मसकरा बैठा कियो, आपां इयां करो, अजामिल आळो घर बताओ, जो वे दोबारा जिंदगी में जीवता रहे तो गांव में ही कोनी आवेगी। हाँ, जरे बे चार पांच जणा कियो कि संतां, म्हांके गांव में एक भगत तो मोटो है, पण म्हांके अर बींके थोड़ी बणे कोनी, जो म्हे थाने आंतरूं तो बता द्यांगा। वा संत जका लाई हमज्या कोनी, कियो ठीक है। तो बे बैठा जका आंतरूं ही इशारो कर बता दियो, बो हामो दिखे नी घर, बो म्हांके गांव में हगळा ऊं मोटे भगत को है। अर बो घरां आयोड़े ने खाली कोनी जाण दिए। अबे लाई संत जका गिया, अजामिल के घरां जार अलख जगाई। मौको यान को भगवान की कुदरत के बीं टेम अजामिल जक दिन घरां होगो। अजामिल के घरआळी जकी बड़ी ज्ञानी ही, समझदार, गुरुमुखी। अब संतां ने घरां आयोड़ा देख्या अर के अजामिल के घरआळी जकी बड़ी मन में राजी हुई, कियो रे फेरा खार ईं घर में पग दिया बाद में आज पहलो मौको है के संत आया। बाकी ईं घर में तो आपां तो अठे आया बस संतां का दर्शन ही कोनी करिया। बा बार बार भगवान ने धन्यवाद दे, हे भगवान, आज तो बहुत बड़ी कृपा करी, म्हारे तो होने को ही हुरज उग्यो। हम संतां का आसण लगायो, आसण लगा हगळा संतां ने बैठाण और कियो महाराज थे रुको बाहर, थांके घंटे आधे घंटे के मांय मांय भोजन बढ़िया बणाऊं, अर भोजन कर पछे थे आगे जाइजो। बे संत कियो ठीक है बेटा। अब अजामिल के घरआळी बढ़िया बणायो भोजन, संतां ने बैठाण भोजन परूस्यो। अब कांई करे, भोजन परूसे जणसेक बीने याद आयो, कियो रे जे धणी आयगो मौके पर, हगळी धूळ धाणी कर दी, क्योंकि वो दुष्टी हो। अर लाई हाथ दुख जी आने भोजन करेंगे कोनी। बा कांई करे, संतां ने पुरसे, अर यां जार बारे देखे रस्ते में, आवे तो नी है। अब संत है जका अचंभो करे कि इनकी बात कांई, आ भोजन परूसे री, चित्त है जो मारग में गया। हाँ, अब ईं टेम के मांयने बे संत लोग है जका कियो भाई साधु संत तो जीमे जण बे पहले अपने विधि हूं जीमे। बे भगवान ने याद करे, साखियां बोले, जो मंत्र आपका पढ़े, बे फेर जीम्या करे, आपणे जियां सीधा थोड़ी जीमे। अबे साधु लोग है जका यां ध्यान करया, सुमरण करया, कीर्तन करया, जणा अजामिल के घरआळी कियो बापजी, ए कीर्तन अर शाम आळे भोजन में हाथे ही कर लीजो। अबार तो म्हारो कहणो मानो, दे दे जीम लियो, आपणे अती बाजी रियोड़ी, अब क्यूं बिगाड़ो लास्ट में? बे कियो, भाई, म्हांको नेम है, म्हे इयां कोनी जीमां। वो बे जीम जूठ साधु संत हाथ धोर बैठा। पछे एक महाराज जका पूछ्यो, देख भाई, मैं तू भोजन म्हाने जिमा दी, तू म्हारी सेवा घणी बढ़िया करी, थारे भगवान कृपा राखी, आनंद राखी, पण म्हांके एक थोड़ो गिरगिराट है। कियो कांई? कियो तू इयां भाज भाज मारग कानी कांई देखे, बो बता। हाँ भाई, तू थारे घर के मांयने भोजन बणावे और बारे जाय जाय देखे, तने डर कैंको है? कियो बापजी, मैं देखूं कि म्हाणो धणी नी आवे। ऐ तो धणी तो आए, जणे घर में ही आए, पछे बारे जार देखणे की जरूरत है? कियो बापजी, म्हाणो धणी इयां कोनी है। थाने ठा है के ओ घर कुण को है? बे संत कियो भाई, म्हाने तो कोनी ठा, भगत को घर है। कियो जरा बापजी, थे मने इयां बताओ, एक अजामिल नाम हुण्यो कांई? बे हगळा बैठा जका हाथ उठ्यो, कठे नाम लेवे यान के कुपेड़ी को। बो तो एक नंबर को अपराधी, पापी, दुष्टी, दुराचारी, तामसी। अर बियान के को तो नाम लेवे तो ही भूखो रहणो पड़े। कियो बेटा, आपणे इयान का होगला को नाम नी लेणो। बा के नाम नी जाणना, बेरे में पड़ां कांई, बींको ही घर है ओ। हूँ बींकी लुगाई हूँ कियो। अर बे थे होगला अर पापी अपराधी बताओ जका म्हारे ही पति देव है। हूँ ई वास्ते देखे बारे जाय जाय के जे म्हारो धणी पीछे आयगो तो भोजन पीछे ही रही। साधु कियो रे बड़ो अनर्थ हुगो रे, यान को दुष्टी पापी के घरां को दाणो। पण कोई बात कोनी। अत्तो अपराधी है जणा इनके घरां अत्ती बड़ी लिछमी। एक कहवत में कहवे कि रोहिड़े ने रूप दियो और भूल गयो किरतार। क्या नी? हैं? अजामिल ज्यान को अपराधी जके के घर में लिछमी रूपी लुगाई। ए संत कियो के इनको दाणो जीमियो। ए संतां को नेम होया करे, जके को अंजळ जीमे नी, बींकी जिंदगी सुधारिया करे, बींके कीं न कीं भलो करिया करे। अबे साधु संत जका भीर हुया, कियो देख बेटा, आज तो म्हे जावां, पण थारे घर को अंजळ जीमियो जो मैं थाणे धणी ने हुदार री रेऊं। ओ म्हांको वचन है। बा के बापजी आपणे काम हरियोड़ो है, थे आपणे लारली बातां मत करो। म्हाणे धणी ने हुदारणे, ओ 500 घरां आळो गांव है नी, ओ एक टोयो तो कोनी हुदरियो। हैं? अब संतां को वचन हो, कियो बेटा चाहे कुछ भी हो जा, पण थारे पति ने मैं सुधार। 4-6 महीना बीत्या। एक दिन अजामिल, अजामिल के हाथी हाइनार हगळा ही बैठा। देखो, कोई भी आदमी बिगड़े तो कुसंगत तू बिगड़े। माँ के पेट में कोई कोनी बिगड़े। हुदरे तो चोखी संगत तू, अर बिगड़े जरा माड़ी संगत तू। आदमी कोई अपराध करण आळो, चाहे चोरी करण आळो, अभी हाथी हाइना मत हो, एकले ज्यादा दिन कोनी चले। चाहे कोई नशा पता, तामसी खान पान को है नी, तो भी हाथी हाइना भी जो सणापो करे, हाचो पोगापो करे, जरा वो काई करे, आंधो होयोड़ो मस्त रहे। अब अजामिल के काई बा मंडली ही नी, बी मंडली के कारण वो ज्यादा बिगड़ियो। अब संत होच्यो कि भाई अजामिल ने हुदारणो है, जरा हुदरी कद? हुदरे जद के पहली माड़ी संगत ने दूर करां जाए। इनके जका माड़ा लोग हाथे उठे बैठे नी, बाने यूं दूर कर दियो, पछो मत ही हुदरी। तो 4-6 महीना हुया, अर बे संत अजामिल के घरां आर अलग जगह ही जणा अजामिल अर बे 8-10 जणा मंडली आळा हगळा ही बैठा, पाल्टियां करे। अर बे संत आर अजामिल ने कियो, भाई अजामिल कुण है? कियो मैं हूं। तो थारा हूं म्हाने एक काम है, कोई बात कहणी है। अजामिल कियो तो बात कहणी है तो कह दियो। कियो इयां चौड़े दाड़े हगळा मूंडा कोनी केवां, पर्सनल बात है, तने एकले ने कह। बे हाथी हाइनार अजामिल आळा कियो, म्हांके तो खुल्लम खुल्ला ही चल्या करे, कियो म्हे छुपायोड़ी बातां कोनी हुणिया करां। छुपायोड़ी हुणां रे एक दूजे को विश्वास टूट जावे। जो महाराज कोई थाने कहणी है नी तो एक ही बात है। अजामिल कियो बोले, आंके मूंडा कही कह, मने कोई एतराज कोनी। बे संत कियो देख भाई, बात कुवाणी है जणा तो एकले ने कहूं। जब हाथी हाइना भी अजामिल ने कियो रे, माथो खावे ही जो तू थोड़ो आंतरे जार ऊब जाए, कह जी। अर म्हाने नी तो विश्वास है कि तू ए कहे जकी छुपावे कोनी, म्हाने बताई। तू आ महाराज की हुण ले, अर ए कहवे जकी बात म्हाने पाछो आर कह दी। अजामिल कियो ठीक है। अब संतां जका थोड़ो आंतरे बुलायो। अब 10-15 जणा हगळा इयां देख के काई काई माटाड़ा, अत्तो काई पर्सनल काम है। इयान की काई बात है। बे संत बुलार अजामिल ने कहे, देख, हूं कहूं तने। कियो को बापजी। पर तू कोई ने कहवेलो नी, कोई ने कहणो नी। बो कियो, पक्का गारंटी है, कोई ने कोनी कहणो। मन में होच्यो कि कहणो तो आपणे हाथ है। वो अबे महाराज है, भीर हुआ। अजामिल के तो बापजी कहो कोनी? कियो कह दियो नी, बस आ ई तो बात है कि कोई ने कही मती। अजामिल के तो बापजी आ के की बात है भाई, ओ तो कौल है कि कोई ने कही मती। कियो म्हारे तो ओ एक ही शब्द कहणो कि कोई ने कही मती। अजामिल के रे, गोरे माथो खराब होयोड़ा फिरे, कियो के की बातां कहण आळा है। वो अबे संत निकलिया, अजामिल के घराळी हाथ जोड़ प्रणाम करे, बापजी अबे? कियो अब थारे हुदरतो ही दीखी। पण एक बात को बेटा ध्यान राखी, राम कृपा में औलाद हुवे ना, बींको नाम भगवान पर राखजी। बाकी थारे मंडली आळा नी है तो बाहर गयो मंडली बिगड़ जी। अर पछो एकलो ही रेवेलो। जो औलाद को नाम चोखो राखी, जो वो टाबरां ने रमाबो करी, बी नाम हेला पाड़ी नजर किया करे कि हाबण अर हरफ लगाई, अर ये पाणी लगा रगड़तो रेवे नी कपड़े ने, तो कतो ही मेलो होवे तो हाबण पाणी वो मेल उतर जा। अब अजामिल पाछो गियो, जरा बे हाथी हाइना कियो, अब बता महाराज काई कियो? कियो महाराज कियो कोई ने कही मती। तो बे कियो कोई ने कोनी कहणो, आपणे तो भेळे ही चाले है। हैं? म्हाने तो कहवेलो। अजामिल कह रे, महाराज तो मने आ ई तो कियो के कोई ने कही मती। मांय दो चार बावां साडण डूबा, कियो थारे महाराज आज आया जका तो घर का हुगा अर मैं जको हुगा पराया। हैं? म्हाने तो महाराज की जकी बात कहणी पड़ी। अजामिल कियो, महाराज मने पहली कियो के कोई ने ई मत कही। बात इयां की बिगड़ी के लास्ट में खंचीजगी, कियो के तो बात बता, नी आज तू थारे और मैं म्हारे। वा महाराज तो आ ई चावे के दुष्ट हूं दूर होवे जणे हुदरे। आ हूं जद ताईं आंतरो नी काढे जद ताईं हुदरे कोनी। और लास्ट में बे हगळी लड़ाई हुई, बे कियो देख, बात बतावे जके दिन म्हां कने आजे, नी आज के बाद में ना तो म्हाने बतलाणो, अर ना कोई म्हां कने आणो, और ना मैं थांणे घरां आवां। मंडली बिखर गई। अजामिल के हाथे आई ना रिया कोनी, तो ठंडा कोई भी आदमी के हूं, चाहे भले चिलम में पिए नी, तो हर एक फूंक खेंचण आळो हुवे जणे जोश आया करे। एकले ने हुवाद कोनी आया। हैं? तो कठे ही देख लो, मंडली बिना काम कोनी हुवे। अब अजामिल एकलो बैठो, अपराध कम होगा भाई। एक तो 10 जणा हाथे मिलर काम करता रे, एक एकलो ही 100 काम गलत करतो बीं जग्या वो 90 कम होगा, 10% रियो। फेर राम जी कृपा हुई, एक पुत्र को जलम, अर बींको नाम राख्यो नारायण। अब वो करे कांई, हाथे आई ना है कोनी, जद एकलो ही बैठो रे, टाबर ने रमावे जण वो थेपड़े तो ही नारायण नारायण, कने वो टाबर गोडले जावे तो ही बुलावे, आजा नारायण आजा। तो वो इयां करता करता कहे नी, भे भागत भागत भागे और रंग लागत लागत लागे। ऑटोमेटिक नारायण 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 करता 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 बींके मलिनता है जकी दूर होगी और विचार शुद्ध होगा। और जणे कहवे एक नारायण नाम हूं अजामिल तिरगो। कद? जद बींके कुसंगति बे माड़ा लोग आंतरो काट्यो जण। तो आपणे संतों को एक शब्द मिल जावे तो जिंदगी सुधरी जावे। पण बी शब्द ने धारण करां जणा हुवे। जरा महात्मा फरमावे, सब संतों की मति गयो सिंवरो किरतारा, अर सुंदर ऐसा गुरु बिना नहीं होवेला निस्तार। सतगुरु ऐसा कीजियो करणी का पूरा, उनमुन ध्याना बह रेवा नहीं चंद और सूरा। बोलो राम जी महाराज की जय हो। अजमल घर अवतार की जय हो। आपां मेटे हरि भजे, तन मन तजे विकार। निर्वैरी सब जीव सूं दादू यह मत सार। साईं सत संतोष दे, भाव भगति विश्वास। सिदक सबूरी साच दे, ओ मांगे दादू दास। तन भी तेरा और मन भी तेरा, तेरा पिंड अरु प्राण। सब कुछ तेरा तुम हो मेरा, ये दादू का ज्ञान। हाँ, राम रस मीठो है भाई, कोई पीवे संत सुजान। राम रस मीठो है भाई, कोई नर पीवे संत सुजान। सदा रस पीवे प्रेम से वो, सदा रस पीवे प्रेम से। ओ सो अविनाशी प्राण। राम रस मीठो है भाई, कोई जन पीवे संत सुजान। राम रस मीठो है भाई, कोई जन पीवे संत सुजान। ईसरा के नामदेव, हाँ, ईरस मुनि लागे सभी ब्रह्मा विष्णु महेश। सुर नर साधु संत जना वो। सुर नर साधु संत जना। ओ सोरस पीवे मुनि शेष भाई वो। सोरस पीवे मुनि शेष राम रस मीठो है भाई, कोई जन पीवे संत सुजान राम रस। मीठो है भाई, कोई जन पीवे संत सुजान। हाँ, सिद्ध साधक योगी यति, जति सती सुखदेव। सिद्ध साधक जति सती, जति सती सुखदेव वो, जति सती सुखदेव। पीवत अंत न आवही वो। पीवत अंत न आवही। ओ ऐसो अलख अभेव भाई वो। ऐसो अलख अभेव राम रस मीठो है भाई, कोई जन पीवे संत सुजान। राम रस मीठो है भाई, कोई नर पीवे संत सुजान। हाँ, ईसरा के नामदेव पीपा और रविदास। नामदेव पीपा और रविदास वो, पीपा और रविदास। पीवत कबीर सा ना थक्या वो। पीवत कबीर सा ना थक्या। अजू तो प्रेम पियास भाई वो। अजू प्रेम पियास राम रस मीठो है भाई, कोई नर पीवे संत सुजान राम रस। मीठो है भाई, कोई जन पीवे संत सुजान। ये रस मीठा जिन पिया बे रस के माय समाय। हाँ, ये मीठा जिण पिया रस के माय समाय वो, रस के माय समाय। मीठा मीठे में मिल गया वो। मीठा मीठे में मिल गया। ओ दादू अंत न जाए भाई वो। दादू अंत न जाए, राम रस मीठो है भाई, कोई नर पीवे संत सुजान। राम रस मीठो है भाई, कोई जन पीवे संत सुजान। बोलो राम जी महाराज की जय हो। अजमल घर अवतार की जय हो। दादू जी महाराज के, ओ राम रस मीठो है भाई। बोलो राम जी को रस है नी, वो मीठो तो बहुत है, पर इमें फायदो भी बहुत है, पण वो होरो पीजे कोनी। पण कोई पीवे संत सुजान। बाकी की दुनिया का काम, थारी मारी चुगलियां, निंदा, बुराइयां करणी है नी, है तो भले ही कहने की जरूरत कोनी, तैयार हां। बाकी वो राम रस पीणो है नी, वो बड़ो दोरो। चाख्यो चावे प्रेम रस, राख्यो चावे मान। कबीर एक म्यान में दो तलवार, देख्या सुण्या न कोई कान। आपां कां के राम रस पी तो ल्यां, पण थोड़ी थोड़ी हाथे नमकीन भी खाणी पड़े थारी मारी, इयां तो बैठे कोनी, हाजमो को थोड़ो कमजोर है। हैं? हाँ। पण दोन्यू रेवे कोनी। जरा महात्मा फरमावे कि ई रस मुनि लागे सभी कहीं। दुनिया में जत्ता भी अमर नाम है, जकां का दुनिया गुण गावे है, भगत हुया, साधु हुया, संत हुया, महापुरुष हुया, जो भी है, जत्ता का गुण गावां नी, ए हगळा राम रस पियो जका ही अमर हुया। भाई संत भगत महापुरुष देख लियो, इयां कोई है कहीं कि रावण की पूजा करी जो इन लोग पूजे आज। हैं? जका राम राम करियो बांका ही नाम। देखो राम नाम प्रताप सूं शिला तिरगी जल के बीच, अरे शिला तिरी जल बीच, कटक सेतु से पार उतारी। राम नाम प्रताप से देखो बांदरा लंका जारी। बांदरा तो आज ही घणा ही है नी। कठे बॉर्डर पर काम आवे, पण लारे धणी को हाथ मोटो हो जण बे रावण ने हरा दियो। नी बांदरा कहीं रावण ने हरावे। हैं? बा कृपा तो भी धणी की ही। राम नाम प्रताप सूं बांदरा लंका जारी। अरे राम नाम प्रताप सूं देखो जेर ले मीरा खाया। मीरा बाई जेर पी री अमर हुआ, क्योंकि कृपा परमात्मा की। राम नाम प्रताप सूं जेर ले मीरा खाया। राम नाम प्रताप से देखो भगत प्रहलाद को बचाया। पलटू जो हरिजस नहीं सुणे सो नर कहीजे नीच। देखो राम नाम प्रताप सूं शिला तिरगी जल के बीच। भाटा भी पाणी में तिरिया राम नाम। अब कह दी भाई, भाटा पत्थर पाणी में तिरे, जर पत्थर ना हो तो मिनख तो कायदे होरो तिरणो। भाई पत्थर के तो हाथ पग ही कोनी, आपां तो कम कम पाणी पड़न हाथ पग तो हलावां। पत्थर ना हो तो होरा तीरां। पण काई के आपां मां एक इयान को मोटो औगुण है, जो पत्थरों ही वजन ज्यादा है, भारी। भाटे ने थे कठे ही मेल दियो भले। बे कन्ने कोई बे जाए, वो ऊपरे कोई बे जाए, तो वो थारी मारी, चुगलियां, निंदा की नहीं करे, भले गुआड़ में पटियोड़ो राखो। और आपां कन्ने कोई 10 एक मिनट बैठ गो वे, तो पूरो दिन गियो। इयान को इंजेक्शन लगावे के वो जावे जो काम भूल जी बठे। तो जद ताई ओ थारी मारी चुगलियां निंदा कपट आलो वजन रही नी, जते आपां कोन तीरां। ओ वजन आपां फेंकां दूर जणा ही तीरां। ए वास्ते के ई रस मुनि लागे सभी, ब्रह्मा विष्णु महेश, पीवत अंत नहीं आवे। और ये राम नाम की सबूं बड़ी विशेषता है काई कि जको नाम को रस पी लिए नी, बीको कोई अंत कोना आवे, यानी नाश कदे ही कोनी, वो अमर हो जावे। फेर फरमावे, ई रस राते नामदेव बोले, और राम रस कुण पियो? भगत नामदेव पियो, महाराष्ट्र के पंढरपुर में हुआ। आज भी कहे नी कि भगवान छपरो छायो। बे रामरस पियो जकी बांकी वृत्ति है जकी शुद्ध होगी। रामरस पीने के बाद में द्वेष और भेद नहीं रिया गया। नामदेव जी राम राम करता, रोटियां पाव्या, हेकर मेली, कुत्तो उठार भाजगो, पाछो दे गयो, आगे कुत्तो रोटियां ले जे। बे काई करियो? बे कियो भगवान घरां आया। क्योंकि रामरस पिए नी, बस भगवान के अलावा कीं कोनी सूझे, एक ही है कि हगळा में राम जी है, सब में राम जी है। और हकीकत आ ई है कि शास्त्र पढ़ण हम सब में आ ई है कि कण कण में परमात्मा। राम जी ने कोई एक स्थान पर कोनी, किसी भी शास्त्र में आ कोनी कियोड़ो कि राम जी एक जगह है, आ ई कियोड़ो है कि सब जगह है, कण कण में भगवान। जियां दूध में घी रिया करे नी, बियां राम जी पूरे ही ब्रह्मांड के मायने मौजूद है। तो नामदेव जी कियो रे भगवान घरां आया, अन थोड़ी भूख ज्यादा लागी, जण रही जो कोनी। अरे रोटियां लेगा, लेगा जगह तो ठीक है, पण घरां आयोड़ा नूकी रोटियां खाए जणा पाप तो आपां ने लाग। भाई नेम तो भगवान आपणे घरां आया, कम से कम आपणो कायदो हो के चौपड़ जिमावां। तो अब करां काई? तो बा गिलोड़ी लेर लारे भाज्या के भगवान रोटियां भलां दो की चार खाओ, पण नूकी मत खाओ। खाणी चौपड़ पड़ी। बा हेंदी हेंदी आवाज आई, कुत्तो लारा ने देख्यो, जरा वो धणी तो आगे ही हो। अब कुत्तो देख्यो रे गड़बड़ है, आज रोटियां गलत ले आया आप। ओ तो खोजा टांग्योड़ो भाजे गयो लारे। अब आपणे कुत्ता मुंडा घाले जठे होटा ठोके, बांने चौपड़ कुण घाले? अबे कुत्ते ने तो वही डर लागे कि हाथ आएगा तो दोबारे रोटी खावे ज्यान का कोनी छोड़े। आगे कुत्तो लारे, नामदेव जी हेला पाड़े, भगवान थोड़ा तो रुको, लूकी खाओ जरा मने पाप लाग। वो कुत्तो मन ही मन में भगवान ने याद ही रहे, भगवान आज ही लारो छुटा जी, अब तो यां मोहल्ले में कोनी जावांगे। हैं? ए रोटियां तो मूंगी पड़ेगी। अनु नामदेव जी भगवान ने याद ही रहे, भगवान आज रुक जाओ, अब तो हूँ लूकी राखूं कोनी, तवे पर ही चौपड़ जीऊं, जो आपणे दोन्यां के गिरे कोनी। हाँ। बी टेम भगवान कुत्ते मूं प्रगट हुया। नामदेव जी ने कह रे, आज भगत इयां कियां, उबाणा पगां ई? कियो हगळा थांका लखणां कारण भाजणो पड़े। थे नी आगे भाजता तो हूँ उबाण लारे केन भाजतो? हैं? तो भगवान कहे, भाई, ओ मैं थोड़ी, ओ तो कुत्तो। नामदेव जी के, कुत्तो हो जण थाने बुलाया केन, थे पीछे केन आया? मैं मांगा मते ही उठ जाता दोन्यूं। थे कुत्ते में भी हो, म्हारे में भी हो, सब जगह थे ही हो, दूजो कोई नहीं है। कबीर साहब कियो नी, कैसो खेल रच्यो मेरे दाता, अब मैं जां देखूं वां तू ही तू। हे भगवान, मने तो थारे अलावा दूसरी कोई चीज दिखे ही कोनी। जण के ई रस राते नामदेव और पीपा और रविदास और रामरस पियो। पीपो जी महाराज झालावाड़ जिले की गागरोन रियासत जठा का खींची राजपूत था, रामानंद जी का शिष्य। रामरस पियो और महल महलायत राजपाट छोड़ भजन करिया। क्योंकि रामानंद जी महाराज का चेला बण्या पीपो जी, जणा पीपो जी माता जी को इष्ट राखता पहले। राम राम शुरू करियो जणा, क्योंकि क्या करे, जगत के भगत के बैर हुया करे। ज्ञानी वे, कोई महापुरुष वे, कोई सजन आदमी वे नी, बींको कहणो मानणो चाहिए। बाकी हर जगह को कहणो माने नी तो ढाणिया उठा जी। क्योंकि दुनिया में सलाह कांई कते तरह की। अब पीपो जी हा जका घणा ही सजन हा, न्याय प्रिय हा। कोई को बुरो कोनी चाहता, ना बुरो करता। पण आ जगत है जो कियो थे तो माताजी को राखो और थांके माताजी नाराज रहवे, जणे थांको राजपाट बढ़े कोनी। इयां कर यां को डर बैठाणियो मन में। पीपो जी पूछे, भाई जणा माताजी राजी कियां होवे? कि प्रसाद चढ़ाओ जणा। तो प्रसाद तो भाई मैं तो सुबह उठते ही चढ़ाऊं। कि ओ माने कोनी माताजी, थे हाले हाथ में घड़ी राखण ढूका की। माताजी को प्रसाद तो दूजो हुया करे। दुकान घाल्योड़ी 20 लाख को माल भरियो और पछे बी दुकान नी चाले नी, जरा बिन पछे उपाय करना पड़े, चाहे किसे ही करे। हैं? क्यों भाई धंधो चलाण खातर तो उपाय करनो पड़े। तो पीपो जी राजा हा जणा राजा के राजपाट बढ़नो जोईजे, कम हुए जणा काई काम को। अब पीपो जी कियो रे राजपाट बढ़ण वास्ते भाई की करनो पड़ी तो ही करां। तो जका बे सलाह देण आळा बांने कियो, भाई काई करां जणा माताजी राजी हुवे? कियो मारो कहणो मानो बापजी, पाडिया चढ़ाओ जणा राजी हुवे माता। अब देखो आ जगत है, नी आपके स्वार्थ डाढा तो कुड़े खुद की। ओळावा लेगी माताजी का। माँ कुण हुवे? त्यारे जकी माँ हुवे। थाने ठा माँ है जकी आपकी औलाद दूध नी पिए जते ने बीं रोटी छूट जे, बा कोई आपकी औलाद ने मारी कोनी। भाई, आ थोड़ी है माताजी का, आपां आपां ही भगत आए, जीव जंतु जानवर है, हगळा ही माँ का ही है। कोई आंकी माँ पराई थोड़ी है। अब वो पीपो जी छूट दे दी, भाई ठीक है, आपणे माताजी ने राजी राखणी है, थांके जियां करणो है जियां करो। धन जोईजे तो खजाने में ले जाणो। अब थाने ठा तामसी प्रवृत्ति का बे मूर्ख लोग हुया भेळा जको रात और दिन जीव हित्या। कोई हमचार कर दिया गुरु महाराज कन पीपो जी कन, कियो बापजी इयान को कांई चेलो बणायो, खून की नदियां बुआवे वो। भाई खून की नदियां कियो, वो तो जीवां ने मारे, माताजी को नाम ले ले। जणा रामानंद जी आया गागरोन, आर पीपो जी महाराज ने कियो रे पीपा, जीव मना मारिए, जीव में है जगदीश। अरे तू आ जीवां ने मारे, आं में ही भगवान है, जको थारे में भगवान है नी, वो ही आं में है। अरे पीपा जीव मना मारिए, जीव में है जगदीश। ए बदला नहीं छूटेला, लेवेला विश्वा बीस। जिंदगी में करियोड़ा कर्म है नी, बे भले कठे ही चल्या जाओ, लारो नी छोड़े, बे तो भोग्यां ही लार छूटे। माड़ा करां तो माड़ा भोगणा पड़ी, अर चोखा करां तो चोखा भोगणा पड़ी। अब पीपो जी महाराज ने कियो, यां कर, तू म्हांके भोजन ल्या। पीपो जी हाथ जोड़ रामानंद जी ने के, बापजी आज तो कठे गाम में दूजा आळे घरां भोजन करो, म्हाणे घरां थांके लायक भोजन। क्यों थे तो संत हो, थांके तो सात्विक भोजन जोईजे। अर म्हारे घरां बणायोड़ो है तामसी भोजन, थांके चाले कोनी। रामानंद जी कियो, आज थारे जको रसोई में है नी, बो ही तू लिया। पीपो जी महाराज बी थाळ में तामसी बो भोजन ल्याया। रामानंद जी बी कमंडळ में जळ को छांटो दियो जको बां ने, बे चेता नहीं तो आया हाक राजा ने जगाण वास्ते के भाई अपराध पाप में लाग्योड़ो है। कोई कमंडळ छांटो दियो, जके पाडिये ने सुबह चाढ़ियो नी, बो पाडियो खूंटे पर जीवित ऊभो दीखे राजा। पीपो जी गिरगिराट हुयो, बात कांई है, इने सुबह चाढ़ियो और वो पाछो जीवतो, वो पाछो हुयो जणे को मतलब माताजी के चढ़ियो कोनी, चढ़ जातो जीवतो थोड़ी होतो। कीं तो फर्क है। इष्ट पक्को हो। हाथ जोड़ माताजी ने याद करिया कि अब माँ तू ही निर्णय कर। अब म्हारो तो माथो काम कोनी दिए। संतो कहवे कि माताजी कोनी चढ़े, अर जगत के चढ़े, जो अब ईंको न्याय तू ही कर। चढ़े या नी चढ़े। बी टेम पीपो जी महाराज ने आवाज लगाई माताजी रे, पीपा, आ जगत है, म्हारे जोईजी नी जक दिन हूँ तने मते ही कह दूं, दुनिया आळा कहणे की जरूरत कोनी पड़े। अरे मैं तो माँ हूँ, अर माँ अपणे औलाद ने तारिया करे, मारे कदे ही कोनी। अर म्हारे जक दिन जच्या है खाणे की, जक दिन थाने पूछणे की जरूरत कोनी पड़े। हैं? भाई बार जगह देवता ने जच्यी है कि आपां बकरियो खाणो तो एवाड़े मोल है राम नहीं। कुण पाले बांने? यान को माई को लाल है जो आडी दे दिए, नहीं, कोनी ले जा, कह दिए। ये तो आपणा दुनियादारी का भाव है। बे तो भाव का, प्रेम का भूखा है। आपां प्रेम भाव, विदुर जी तो केळा का चूंदका खुवाया तो जीमगा। भाई भाव प्रेम हो जणे विदुर जी का तो केळा का चूंदका जीमिया। ए दुर्योधन के मन में कपट हो जणे 56 भोजन आ तो ही छोड़ दिया। तो यदि आपणे मन में प्रेम है नी, जरा हूकोड़ी रोटी है नी, जका ई बे तो तैयार बैठा जीमण। बे कोई व्यंजन का भूखा कोनी, कोई बेजी कोनी, आपणे तो ताता ताता भावे। अब पीपो जी महाराज ने कियो, भाई पीपा, म्हारे तो तू भी बराबर है, अर म्हारे तो ए पाडिया रे पशु पक्षी जीव जानवर है नी है, तो म्हारे तो सब बराबर ही है। पीपो जी कहे, जरा माजी, एता दिन हूँ ए चढ़ावा करिया जका। कियो भाई, ए तो जको करे जको भरे। इस संसार में नेम है, तो कर्म करी जको भोग। मैं तने कियो कोनी, अर अब तू थारे मन नूं कीं करे तो भाई, ए तो तने ही भोगणा। अर के पीपो जी वो वैराग हुयो, कियो रे जरा बहुत अनर्थ कर दियो, आपां कत्ता निर्दोष जीवां ने मार दिया। अब ई टेम हाथ जोड़ पीपो जी पूछे, जरा म्हारो भलो कियां होवे? कियो भलो चाहणो है, जब बारे आयोड़ा बैठा है ना, बांके शरणे में जाओ, बे मार्ग बतावे, जको मार्ग धारण करो और भगवान की भक्ति करो। जणा रामानंद जी की शरण में आया, और अब पीपो जी ने अति नफरत होगी दुनिया हूँ कि भाई आ दुनिया तो देवता रूपी आदमी ने भी राक्षस बणा दी। हैं? ई दुनिया में आपां नी रेवां और केवे भी ये दुनियादारी औगणगारी, जाने भेद मती दीजे। हेली तू तो नाम में ही निर्भय रीजे, राम में, भगवान के नाम में निर्भय रहे नी, वो ही दुनिया हूँ बची। अब पीपो जी महाराज रामानंद जी ने हाथ जोड़ के, बापजी थे तो मने आदेश दियो, आज्ञा करो जो अब हूँ ई राजपाट ने कोनी राखूं। मैं तो अब भजन करूं, क्यों म्हारा पाप करियोड़ा है घणा, अर घणा पाप ने मेटणा है जरा भजन भी थोड़ो घणो करणो पड़े। 12 राणियां आई पीपो जी, राजपाट ऐशो आराम छोड़ और पीपो जी रवाना हुया। जरा बे 12 राणियां कियो के पतिदेव, म्हे ही थांका हाथे चालां। थे फेरा खाया जणा कियो नी कि जिंदगी भर हाथ निभावां। पीपो जी महाराज गुरु महाराज ने रामानंद जी ने के, बापजी अब और तो हगळो ठीका ठीक है, पण आने कीं कर हमजाओ। ए 12 राणी म्हारे हाथे हाले, हूं तो मजूरी करूं, भले गढ़ भगत्या है। हैं? पीपो जी कहे, देखो, ओ राजपाट, ओ धन दौलत, ओ सब थांको अठे ही है, हूं कीं हाथे कोनी ले जाऊं। ओ राजपाट करो और थे थांको जिंदगी जियो। रामानंद जी 12 राणियां ने कहे, देखो, अता दिन तो हा राजा और अब है जोगी। राजा जोगी में फर्क है। ए जोगी है, थाने आंके हाथे जाणो है जणा आंने जियां जोगी बणो जणा हाथे जाईजे। ए होना चांदी गहणा गांठा ए नी, ए अठे उतार रखो। अर ए जोगियां का भेष है जियां का पैरो। अर छप्पन भोजन और खान पान कठे कोनी है, सूखा पत्ता मोर मोर पेट भरो और करे मिल जे तो भिक्षा मांग और लूखा टुकड़ा खाओ। स्वाद और कुछ नहीं है। अर करे तो यान को भी समय आ सके कि शरीर पर कपड़ो नहीं हुए तो पत्ता पलेट रे दिन काटणा पड़े। और यदि पत्ता भी नहीं मिले तो धूणा आळी भस्मी रमा रे दिन काटणा पड़े। अत्ती बातां मजूर हुए तो आंके हाथे जा सको। जण बे 11 राणियां पाछे ही रह गई, कियो म्हे देखियो महल में मौज करे जी बटूली। म्हाने कांई ठा ई। माऊं तो दोरो मार्ग पैस कोनी पड़े। सबूं छोटी राणी सीता नाम की पतिव्रता। तो बे सीता राणी है जका कियो मने चाहे प्राण देणा पड़े तो हूं तो म्हारे पति के चरणों में ही रहूं। तो रामानंद जी पीपो जी ने कहवे, हे राजा, आ राणी थारे भक्ति में फायदो ही करी, बाकी नुकसान कोनी करे। क्यों आ पतिव्रता है, और पतिव्रता के लिए कोई कामना कोनी रिया करे। पतिव्रता है जिकी कदे आ कोनी किया करे कि मने तो इयां गहणो जोईजे, मने तो ओ जोईजे। बा तो आपके पति ने ही सब कुछ समझे। गहणो भी बीको पति, सुख भी पति, बीके तो सब कुछ कहे, तन मन धन सब थारो, चाहे शीश काट ल्यो म्हारो। तो पीपा जी बठूं निकलिया और अपनी सीता राणी धणी लुगाई दोनों साथे भजन करियो। और भजन करियो जणा बे गांव गांव के मायने घूमता और उपदेश देता कि जीव मार जरूर करे, खाता करे बखाण। अरे पीपा यो प्रत्यक्ष देख ले, थाली में पड़ियो है मसाण। जीव हत्या के प्रति चेताया लोगां ने कि भाई कर्म करोला तो भोग्या बिना लारो कोनी छूटोला। चार भेद छे शास्त्र में, बातां मिले दोय। अरे सुख दियों सुख होवे, दुख दियों दुख होय। माड़ो काम कर राजी नी होणो कदे, लारो कोनी छूट्या करे। एक धणी हो कोई, एक लुगाई, बे दोन्यू धणी लुगाई आपका तबेलो घाल्योड़ो, दूध बेचता और मजूरी करता। गाड़ी बढ़िया गुड़े खर्चो चाले और नी नी चारो खळ हगळी व्यवस्था हुए। अब लुगाई कहे कि अत्तो धंधो चाले, रात दिन मरां, थे म्हारे कीं गहणो ही कोनी घड़ो। मने हगळी लुगाई आठ पड़ोसियां कहवे, म्हारे तो 4-5 महीना कीं कीं रकम घड़ो नी, बस माऊं तो है पोटा कोनी नांखीजे। बोले, धणी विचार करियो, अब कीं कीं बणाणो पड़ी, नी, पोटा आपां नांखणा पड़ी। हैं? अर करां कांई कियो अब, ओ दूध तो बेचां जके खर्चो ही दोरो दोरो चाले। अब बचत हुए कोनी, बचत बिना गहणो कियां हुए? पण जेक लाग्यो थां शक्ति को लारे जण कीं तो करणो पड़े। बो कांई करे भाई, दूध के मायने 5 किला पाणी, 10 किला बेचे हो, 5 पाणी मिलायो, 15 किला करियो। हाँ, अब 15 किला बेचे जण बो कांई करे भाई, पाणी पाणी का रिप्या नी 5 किला भाई न्यारा भेळा करे, गहणे ताई। क्यों 10 किला के तो खर्चो लागे, खळ लागे, नी नी लागे, जण बाऊं तो गहणो घड़ाईजे को। अब पाणी पाणी वाळा रिप्या कर एक टार 6 महीना हुया, के बीं घराळी ने दिया कियो, ए पकड़ रिप्या, तू कही नी रकम, तू थारे होनी जी जार थारी इच्छा हुवे जियां घड़वा ले। बागी लुगाई जार होनी जी ने कियो, होनी जी हाले नथ को चलन घणो है। हगळी लुगायां नथ पेरिया फिरे, जो म्हारे ही थे इयां करो, बढ़िया नथ, पण नथ यान की बणाणी है कि गाम में ही कोई के कोनी। होनी जी कियो भाई तू कह तो मैं तो भले भारत में ही कोनी जियान की बणा द्यां, दाम हो तो कांई कोनी बणे। वा एक बढ़िया बणाई नथ। अब बा नथ पैर, अब थाने ठा कोई भी चीज की शोभा नी हुवे नी जते यां हुआद कोनी आवे। अब बा यां नथ पैर्योड़ी री मारग मांय निकळे नी, थाने ठा यां गाडो भर्योड़ो पूळां को निकळे जे, इयां इयां घूंट। क्योंकि देखे जणा बस कोई कहे, ये आ कठूं घड़ाई, आ कठूं घड़ाई। हाँ। अब पूरे गांव के मायने मतलब चर्चा रे, देखो फलाना वाली बू के यान की नथ घड़ी। 10 एक दिन यार कोई पंच तीर्थियां ही जो कोई लुगायां गांव की भेळी और तीर्थां जावे नान ने। बिने कियो तू चाल कांई है, म्हे जावां तीर्थ नान ने। बा कियो हाँ, मैं कियां कोनी चालूं भाई, हाथ बीर हुई। वा बे हगळी गी, हाथ आळी लुगायां बे नदी के मांय नहावे या चिमकियां मारे पाणी के मांय। अर बा नथ पेरी उड़ती गी जार जियां चिमकी मारी, कोई कहन बे पाछो फिरावे, रोळा पड़े, किस्मत यान गई। हैं? बींको तो चिमकी मारणो हुयो, अर कोई मछली को झपटो मारणो हुयो, जो बा नथ के हाथ नाक हो सके नहीं। अब बा कांई पिला ले रही जो खाली नथ नथ खोले। बींके तो वो झपटो मारियो जो नाक हमें थे आप। अब थाने ठा, गी जणा तो इयां गाडो हुई जो, आई जणा इयां पिकअप हुई जो, मुंडो इयां दाट रही। यो नाक तो लेगी बा मछली। अबे हाथ आळे लुगायां हगळी पूछे, तू गी जणा तो बात और ही, अब इयां कियां? कियो बात ही छोड़ दियो थे, मामलो तो माड़ो ही हुयो है। अर हगळी बे चारूं मेर फिरी लुगायां, फिर कियो नहीं तने बताणी पड़ी। जणा बा घूंट खोलियो कि मैं तो बताऊं कांई। फिर बा हगळी नथ कठे, कियो पाणी का रिप्या। ए नथ आळा रिप्या नी, ए दूध का कोनी आ, कियो म्हाणो धणी पाणी मिलावतो। जणा बे पाणी का रिप्या पाणी में ही गिया परा। जणा लुगायां कियो, ए पाणी आळा रिप्या तो पाणी गया, पण नाक? कियो ओ गयो ब्याज में। क्योंकि दाम जे जगह ब्याज भी लागे, इयां कोई कोनी देवे। तो माड़ो काम करां ना, जणा पल्ले ब्याज हमें चुकाणो पड़ेलो। कर्ण ने सोना दिया, द्रौपदी ने चीर, अरे दिया सोई पाविये, यूं कहे दास कबीर। जका हाथ दियो, भगवान बाने पाछो दियो। जणा महात्मा फरमावे, ई रस राते नामदेव, पीपा और रविदास, अरे पीवत कबीर सा ना थक्या, अजहु प्रेम पियास, राम रस मीठो है भाई, कोई पीवे संत सुजान। ये रस मीठा जिन पिया, ओ रस के मांय समाय, मीठा मीठे में मिल गया, अब दादू अंत नहीं जाय। ओ मीठो रस है, मीठे को मतलब अविनाशी। ए दुनिया का रस है नी, ए तो खारा रस है। दुनिया वाला लारला कोई भी है नी काम, आंके मांय पहले आनंद है, पण लास्ट में आंके मांयने दुख है। देख लियो, कोई नहीं देख लियो भले, लास्ट के मांय नतीजो है नी, वो बुरो है। और ये राम नाम है नी, इमें पहली जरूर थोड़ी खंचा खंची, थोड़ी दुख आ सके, पण लास्ट में ईंको आनंद है। ये रस मीठा जिन पिया, रस के मांय समाय, अरे मीठा मीठे में मिल गया, अब दादू अंत नहीं जाय। राम रस मीठो है भाई, कोई पीवे संत सुजान। बोलो राम जी महाराज की जय हो। अजमल घर अवतार की जय हो।